शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, आपणेन सेन कल्पना छ। आज आपणे माईती स्वर्गीय अरुणाबाई श्याम राठोड बाई चलगी जेन आज 12 दन वेगे। ये 12 दनेर निमित्तेती हमारो हरिभक्त परायण गुरुवर्य मंगलजी महाराज कार्यक्रम उंदुरोच छ आणि थोडेसे जल्दी बंद करेल लगाडतीने हो ना, तरी बी ठीक छ, म आधो तास बोलेवाळो छू, जास्त वेळ लेवाळो छेई, तीच भजन बोलेवाळो छू। कार्यक्रम महाराजेरोच विय। साधु संत के, मरने से क्यों डरता बंदे, मरना तो एक खुशहाली है। चैन की नींद लगी, सारी दुनिया मरने वाली है। बाई आपणे माईती चलगी। आपण भी जायवाळ छा। शाबास। साधु संत के, मौत के हाथ में तीर कमान, कौन बूढ़ा कौन जवान। मोते मुंड्यांक लागो कोई नानक्या छेई, या कोई मोटो छेई। मोतेन एक निमत लागच। वा, वा, वा। मोत निमते कारण वच। एक निमत लागच मोते। हवा, हवा। एक वेळेस काय वेगो रोहिदास? ऑटोमॅटिक माटी मरगो। मरगो, मरगो। अब मरगो जना सारी लोक देवेन दोष देन लगी। दिने, दिने। कोनी? हा। की ये देवेर बरोबर छेई, काहीच कारण कोनी र। कोनी, कोनी। आचो माटी र। हा। पण भगवान येन झल्ले गो। देखो। भगवान विचार किदो। वा, वा। येन जर कला मन लियाय, हा, की दोष मापर आये करन वो माटीन जीवतो किदो। किदो। यमेन केन लगो येन जीवतो कर कला दो। हा, हा। अन वो माटी, हा, जीवतो वेर नंतर जेवण कररो। किदो। फक्त निमत अतरा वियो। हा। की जेवण करतू करतू राबडी पिदो। पिदो। अन राबडी पीते के साथ मरगो। हा। करतानी मोतेन एक निमत लागच। हा। जास्त वेळ लेवाळो छेई। छेई, छेई। ती भजन बोली, ओरे नंतर अजिक मंगल महाराज बोलिय। बोलिय। तम जर थांबे तो ओरे नंतर अजिक थोडसेक म बोलियो, अजिक आपण गामाईन बोलिय। हा। सद्गुरुनाथ महाराज की, सेवालाल भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुवर्य बाबूसिंगजी महाराज की जय। चरण गणेश राठोड, गणेराम राठोड, सरपंच आसोली, येंदूर सामुती 101 रुपया, रेणुकाबाई किशन आडे 21 रुपया, विजय आडे 51 रुपया, गमाबाई बलदेव चव्हाण कोंदरी 21 रुपया, अरविंद दत्ता चव्हाण आसोली, ए भिया सामुती 11 रुपया। करतानी आदिमाय शक्तीन प्रार्थना करू छू, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हा। जय जगदंबा, अंबा भवानी, सेवालालेरी सगुणी। चालू विषय पर विनोद जयसिंग चव्हाण जमाई, अतुल परवीन राठोड बेटा, सुमित परवीन राठोड बेटा, येंदूर सामुती 51 रुपया मळो। आदिमाय शक्तीन प्रार्थना करू छू। हा, हा। जना जना गोरमाटीरो भजन वच, वच, वच। जना जना आदिमाय शक्तीन बलावण वाले। जरूर। कारण की सेवादास महाराज आदिमाय शक्तीन बलायो। बलायो, बलायो। सरसी खोळार माई, हा, हा। सगुण रूपेर माई आई। आई, आई। धुळेर सिरा बणायो, आई। भाटार नंगारा वजायो, करतानी आदिमाय शक्तीन प्रार्थना करतानी। जय जगदंबा, अंबा भवानी। मोटो भाई, बाईन दी भाई छ, अन म काई महाराज छेचा। आजेती 12-14 मिना आंगाडी स्वर्गीय मारो वडील बाबूसिंगजी महाराज चलगो। पण नामे बापेरो नाम डुबे देर छेई बा। समाजेर माई नाम रेणो, भगवानेर नाम लेणो। भजन एक करमणूक करन कोनी। छेनी, छेनी। भजन मजाक करन कोनी। हा। पण अब भजन असो वेगो की भजन पूजन कशासाठी? आंगाडी के भजन पूजन कशासाठी? तर माणसात माणुसकी येण्यासाठी. अब असो छे। छेनी, छेनी। भजन पूजन कशासाठी? तर 2-3 घंटे करमणूक करण्यासाठी. करमणूक करन कोनी। छेनी। जास्त वेळ लेवाळो छे। कारण भजन को। हे जगदंबा। तूच सती अनुसया बणी, बाळ बणाई देवेन तिन्ही, होरी होरी हालाई। वा वा। कोनी? हावनी। साईं बाबा को। सबका मालिक है। भगवान एकच छ कला। हावनी। अन भगवानेरो नाम। हा, हा। सुखे माई बी भगवानेरो नाम। नाम। अन दुखे माई बी भगवानेरो नाम। नाम। कोनी? हा। कारण की नामच असो वस्तू एक छ, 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 के भवसागरे माईती पार लंगायवाळो। वा, वा। ई नाम छ। हा, वा। करताने आदिमा शक्तीन प्रार्थना करू। हा, हा, हा। जय जगदंबा। करतानी असे तराती आदिमाया शक्तीन प्रार्थना किदे। हाव, हाव। साधू संत के, जीवन कला को एक पामणो छ। छ, छ। आपण से पामण छा। हा। एक दन जायवाळ छा। जरूर, जरूर। कोनी? हाव। बाई चलगी। चलगी, चलगी। ओरलान आपण जाणो छ। हा। अरे घरे माईती ये आंगाडी बी कोईतरी गे। गे, गे। करतानी चालू विषय, कमलाबाई गुलाब चव्हाण 11 रुपया, फुलसिंग गलबा चव्हाण 11 रुपया, कविताबाई, काई ती फुलसिंग? कविताबाई फुलसिंग चव्हाण 11 रुपया, रामदास आडे वसंतनगर 21 रुपया, अमरसिंग पवार उर्ली ये व्यासामध्ये 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। मन शेवट दे दे रे कोणा पिसा, कारण वेळ कमी छ। लक्ष्मीबाई आडे यवतमाळ, या हमार अरुणाबाई याडी, ये मोठ्याडी समुती 51 रुपया, मेलेश किशन राठोड आसोली 21 रुपया, परवीन हरी राठोड 21 रुपया, प्रमोद नानू राठोड 51 रुपया, चंचल कैलास चव्हाण खंबाळा, याडीर भाणजी, इंदूर समुती 51 रुपया, जगन दुलसिंग राठोड पारडी, इंदूर समुती 21 रुपया। धन्यवाद। हा। करतानी जीवा एक पामणो छ। अरे छ। आणि आपण से गायवाळ छा। हो। कारण हा, हा, एकदा भजन को। हो, को, को। ए पामणो, पामणो, आजो वाट पामणो। पामणो, पामणो, आचो वाट पामणो। हा, घरदार खेतीवाडी काई छे आपणो। सगळेन बंदोच कलागो तार डागो। हवा, हवा। कोनी? हा, बरं। बाईना भियात खूप रुपया लगायो। लगायो, लगायो। विमानेती लेगो। लेगो, लेगो। कोनी? हा, बरं। पण हा। थामो कोनी। कोनी थामो। पण हा, बरं। वदन देखे आपण माहिती पर। माहिती पर। हा, बरं। आसोलीती तो वावरे ताणो लोक। लोक रे, लोक रे। बाई कमी दन बची। हा, बरं। मनक्या कमी दन बचो। बचे, बचो। कोनी? हा, हा। साधू संत के जर हा, बरं। विचार दिने। दिने, दिने। जर कमाई जर करेर विय कला। हा, हा। तो जवानी। जवानी माई। भक्ती जर करेर विय। जवानी माई कर। आणि जर मरेरी विय कला। हा, जवानी। जवानी मर। खूपच। बरे वा। कोनी? हा, हा। शिवाय छेईचा। छेनी, छेनी। आपण पामण छा, छा, छा। छा, बरे वा। छा। जरूर। कोनी? हा, बरं। कारण भजन को। हा, हा। ए पामणो। अरे, धरती पर तो लाखो लाखो आवगे, लाखो चलगे। हा। आणि जे रेगे तो वही भी जायवाळ छ। हे असे काम किने जे भोगा साकी। हे बदनामी रो काम करो मत बे साधू। लाखो आरे, लाखो जारे, जायवाळ सगळा गोपाती। हा, हा। कोनी? बाबा। आचे काम किदे जे लोक गावत साकी। बदनामी रो काम करो मत हिते सारू चलो। ऐकू। बळीराम आडे, यवतमाळ। हा। काका, अरुणाबाई काका, येंदूर सामुती 51 रुपया। पचा जे आचे काम किदे, हा, हा। जे कार्य आचे किदे, हा, याडी समाजेर हित किदे, अरे वा। जे याडी बापेर सेवा किदे, किदे। तू चौकेम तुकडा लागत। छ, छ, छ। हा, बरं। गोरमाटी समाजेर माई वसंतरावजी नाईक, हा, बा, हा, बा। 11 साल मुख्यमंत्री रे। रो। चौकेम तुकडा। छ, छ, छ। कोणत्या समाजेम बाबासाहेब आंबेडकरेर पुतळा छ। छ रे। मराठा समाजेर माई शिवाजी महाराजेर पुतळा छ। पुतळा छ। रोहिदास, हा, बा। वो पुतळा केती बोलेनी। बोलेनी, बोलेनी। मांगेनी। हा, हा। पण वो पुतळा जर धक्को लागो तो सर्व महाराष्ट्र बंद। बंद छ। कारण हा म्हणे। वो अंगाडी मुरे। मुरे, मुरे। संत महात्मा के। हा, हा, हा। पहिले कला वो मुरेर शिको। वा, वा, वा। बाई, हा। कमी वयम गी। गी, गी। वा। वा। सारी आसोली वाळ कच। हा, रे। आज बाई कोण? कोणी रे, कोणी? कोणी? जना डॉक्टर। हा। श्याम भ्यारो, अरे वा। केरो तो। हा नी। 12-13 बोडी छ कला। सरे सर, जना आपणे व्यसन केरो तो। कोणी के? हा बरं। ही नाम, हा। ये नामे सारू जे भजन्या बी ये गावण्या, बरे वा। ही तडपड नामे सारू चालू छ। सावली। ही आते ती जायर नंतर नाम रेणो। रेणो, रेणो। भजन को। वा, वा। ए पामणो, पामणो। भूषण राठोड, ये बाईरो छोरा, एकच छोरा छ, ये छोरा सामुती 101 रुपया मळो। सुभाष आडे, बाई काका, ये काका सामुती 11 रुपया मळो। भजन कोण? हा। 51 रुपया मळो। जर का लागो लार उरेर विय, उरेर विय तो नम्रता, मिलता। मिलता। वा रे वा। नम्रता म्हणजे नानक्यापण। हो, हो। कोनी? हा, बरं। नम्रता म्हणजे नानक्यापण। नानक्यापणेती र। वा, वा, वा। सेती मलन र। अरे रे। कारण की एक दन जाणो छ। छ, छ, छ। जायेवाळ छ। जरूर। ही गॅरंटी छ। छ, छ, मालूम। मनक्या आयेर वक्ती रोहिदास श्वास लेन आयो। आयो, आयो। आयेर वक्ती श्वास लेन आयो। आयेर वक्ती नाम लेन जायो। अरे वा, जरूर। आचो करेर छ भलाई मनक्या कळत छ। करतानी भजन। हा, हा। ए पामणो, जीवनेर माई पिसा गरज छ कला। जीवनेर माई पिसा चावच। पण पिसा केरी मन दुखो दाखो जायनी। मन दुखो दाखो पिसा पुरेनी। हे पामणो, पामणो। पामण छा, पामणे सरीकरा चार जणेरो जीवन छ। जे आचे वागन गे, गे, गे। जे आचे कार्य किदे। किदे। कोनी? हा। तो मरतानी शिल्लक। शिल्लक छ, शिल्लक छ। आपण, हा, जीवते रेर नंतर शेजारी सुद्धा आचो केनी। केनी, केनी। अच्छा? हा, बरं। आता अनमोल जीवन। जीवन छ। कोनी? हा। बार बार आयेवाळ। छेनी, छेनी, छेनी। मनक्या कनाई बी नानक्यापणेती रेणो। रेणो। रोहिदास, अरे वा। एक वेळा काय लोक, काय रे, काय रे? ससरे घर दसरावेर पूजा। रे, हा, हा। जमाईन दिनो आमंत्रण। आमंत्रण। जमाई? आमंत्रण दिनो। आपणे घर कला दसरा आवच। अच्छा, अच्छा। दसरा पर तम आवजो। आवजो। जमाई केन लगो, मार तो काई आवे नी। वेनी, वेनी। म छोरी धरले जाऊ। हा। वेळे पर आऊ। आऊचू, आऊचू। जमाई आयो। आयो, आयो। जमाई आयो। दसरावेर पूजा पर आयो। अरे वा। पण हा। अव जमाईन गामेर माई आणो। आणो, आणो। अन लाईन जाणो। जाणो, एकच। ससरेर घरे मुंड्यान बेटी ती पंगत। हा, बरं। ससरेर घरे मुंड्यान येती रे वावडी। वावडी। जमाई आयो, वावडी पडलो। वा, वा, वा। अब लोक देखेन लगे, वावडीमा आवाज आयो कला वो। कोण छ? हा। देखे तो जमाई पडलो। बरोबर। जमाईन बार काढे। अरे वा। जमाईन केन लगे। हा, हा। का ओ नायक? हो। तमेन दसाई नी काई? हा। कहा के लागो? मन ढेर दसाव। दसाव छ, दसाव छ। ससरेर घरे मुंड्यान कला वो पंगत बेटी छ, बेटी छ, बेटी छ। पाणी पुरच पुरेनी ऊ देखो। देखो तो। पण नेमका रात अंधारी र। हा, हा, हा। को कोनी? को कोनी? आपण केर बद्दल बोल रे छा? हा, हा। नानक्यापणेती रा। रा, रा। नम्रताती रा। हे जरूर। बद्दल केरो छू। अरे वा। पच। हा, वा। जमाईन बार काढना के, अरे। जेवणेन बेसारना के घरेर माई। अरे वा, वा, वा। अब जमाई काई किदो? हा। भीते सामू मुंडो कर दिनो ना आंगळे सामू कुटो कर दिनो। किदो। सासू देखली ती। देखली, देखली। जमाई, हा। तमने रीस कसे कसे राजी के लागो? मामी मन कसे रीस के लागो? हा नी। पण तम भीते सामू मुंडो का कर का करन बेसगे? अनु छेई के लागो। छेई, छेई। अंगारीच दवाळी। दवाळी। कलर वडगो काई ऊ देखरो तू के लागो। अरे वा। पण को काई मन दसाई नी करत। कोनी को। कोनी? कोनी, कोनी। पण क्या? हा। शरीर माई जीवन जारो छ करन भजन। हा नी, हा। ए पामो। अरुणाबाईरो भाई, ये वसंत नगरेवाळो, ये भिया सामुती 20 रुपया मळो। कोनी? हा। रोहिदास जीवा पामणो छ, जायवाळ छ। अरे। करतानी। हा, हा। गुलसिंग रामचंद्र राठोड, पारडी। पारडी। ढोलकी वाजते ना, हमारो ढोलक वाळो सुंदर वजावट करतानी 21 रुपया बहुमान दिनो। आपण पाचवी तेरवी छ, तेरवी मुद्दे पर कार्यक्रम कररे छा आणि आपणे आते तो जायेर छ। हा, हा। जीवनेर माई आचो वागन जायेर छ, कारण भजन एक जागतो। को, को। वाग वाग रे जगेमा आचो। वाग वाग रे जगेमा आचो वाग। सोबत काही आयनी रे, वाग वाग रे जगेमा आचो वाग। आपणे माई काई काई चलगी, काई सोबत कोनी कोनी लेगी। अन कोई लेजाय बी वाळ छे। छे, छे। बाई आज वागन गी करतानी ओरो नाम छे। नाम छे, नाम छे। हा। पण मनक्यार नामच रेणो। अरे वा। भजन को। हा, हा। वाग वाग रे जगे। वेगी जो कोण सेवा आतच बंद करू छू। अजी हमार कोणी बोले मंगल महाराज। कार्यक्रम जोरो अमोल महाराज, ठीक ठाक अमोल महाराज बोलियो, सेवेन बोलो।